گلی گلی علی علی شہر شہر علی علی گلی گلی علی علی نگر نگر علی علی زباں زباں علی علی نظر نظر علی علی گلی گلی علی علی گلی گلی علی علی نگر نگر علی علی زباں زباں علی علی نظر نظر علی علی سفر سفر علی علی حضر حضر علی علی سفر سفر علی علی حضر حضر علی علی جہاں رہو علی علی چلو جدھر علی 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 کہا کرو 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 کیوں تمہارے گھر پہ جب کبھی کوئی بری نظر لگے تمہارے گھر پہ جب کبھی کوئی بری نظر لگے غموں کی دھوپ میں تمہیں جو تنگ بے بسی کرے تمہارے گھر پہ جب کبھی کوئی بری نظر لگے غموں کی دھوپ میں تمہیں جو تنگ بے بسی کرے جب ایسے وقت میں تمہیں نہ کوئی راستہ دکھے جب ایسے وقت میں تمہیں نہ کوئی راستہ دکھے اگر بلا کی تیرگی ہر ایک طرف سے گھیر لے اگر بلا کی تیرگی ہر ایک طرف سے گھیر لے تو میرا مشورہ ہے تو میرا مشورہ ہے تم تو میرا مشورہ ہے تم تو میرا مشورہ ہے تم یہ کام بس کیا کرو علی حیدری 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 نعرہ تکبیر نعرہ رسالت یا رسول اللہ سبحان اللہ سبحان اللہ زندہ باد مجمع سے نعرہ بہت لگ رہا ہے آپ ہی کھائے لگائیں گے یہ ہمارے علی والے ہمارے خواجہ والے ہمارے حسین والے کب نعرہ لگائیں گے میں چاہوں گا کہ ایک بند اور میں پڑھتا ہوں اس پہ جب میں مکمل کر لوں تو آپ کی طرف سے ایک نعرہ ہونا چاہیے ہے نا ہوگا اور زوردار نعرہ ہوگا انشاءاللہ ہوگا تو اس سے پہلے ایک مرتبہ میرے ساتھ پڑھیں کہ علی علی ہاتھ اٹھا کر علی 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 کہا کرو علی علی کہا کرو یوں محترم ہے اور معتبر علی کا نام ہے یوں محترم ہے اور معتبر علی کا نام ہے ادھر علی کا نام ہے ادھر علی کا نام یوں محترم ہے اور معتبر علی کا نام ہے یوں محترم ہے اور معتبر علی کا نام ہے ادھر علی کا نام ہے ادھر علی کا نام ہے زمین تو زمین چرخ پر علی کا نام ہے زمین تو زمین چرخ پر علی کا نام ہے یا رسول اللہ سبحان اللہ سبحان اللہ بہت خوب بہت خوب یہ جو آپ بیچ میں ٹرین روکے ہیں نہ اسماعیل میں روکے ہیں نہ رفیع گنج بیچ میں آپ روکے ہیں حوصلہ ہے یہ وہاں پر کہہ رہے یا علی
आवाज ऊंची हो जाए, आवाज ऊंची हो जाए, हाथों के फजा में लहरा कर कह दे या अली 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 कहा करो, अली अली कहा करो, यूं मोहतरम है और मोतबर अली का नाम है, यूं मोहतरम है और मोतबर अली का नाम है, इधर अली का नाम है उधर अली का नाम है, यूं मोहतरम है और मोतबर अली का नाम है, इधर अली का नाम है उधर अली का नाम है। जमीन तो जमीन चरख पर अली का नाम है, जमीन तो जमीन चरख पर अली का नाम है खुश नसीब जिसके कल्ब पर अली का नाम है, खुश नसीब जिसके कल्ब पर अली का नाम है, अली का नाम है, अली का नाम जब सुनो, अली का नाम जब सुनो तो हाथ उठा लिया, अली अली क्या बात है, क्या बात है, अली अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह, क्या बात है, बहुत सब लोग हाथों को उठा ले अली के नाम पर, अली के नाम पर सब लोग उठा ले, नारे तकबीर, सब लोग नारे रिसालत, नारे रिसालत, ख्वाजा का हिंदुस्तान, हिंदुस्तान का सुन्नी मुसलमान, शायर आज़म हिंदुस्तान जनाबे नसीम सरगयावी, नारे तकबीर, नारे रिसालत, सुभान अल्लाह सुभान अल्लाह। आप भी कहते हैं या अली, आप भूल जाते हैं, या अली जोर से कहना है, कह दें या अली कि अली अली कहा करो, अली अली कहा करो, अली अली कहा करो, अली अली कहा करो, अली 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 क्यों कहा करो, कई सदी से तजुर्बा सहर ये कामयाब है, कई सदी से तजुर्बा सहर ये कामयाब है, हर एक काम के लिए मुफीद बेहिसाब है, सदी से तजुर्बा सहर ये कामयाब है, कई सदी से तजुर्बा सहर ये कामयाब है, हर एक काम के लिए मुफीद बेहिसाब है, ये जिक्र बेमिसाल है, ये जिक्र लाजवाब है, ये जिक्र बेमिसाल है, ये जिक्र लाजवाब है, वजीफा-ए अली अली सवाब ही सवाब है, वजीफा-ए अली अली सवाब ही सवाब है, तो अपना दाया हाथ दिल पे रख लिया करो, अली करो, अली अली कहा करो, अली कहा करो, अली अली सुभान अल्लाह सुभान अली अली कहा करो, अली अली कहा करो, अली अली कहा करो, अली अली कहा करो। तो तमाम दीवाने अली जो यहाँ बैठे हैं, मैं चाहूंगा सब मेरे साथ एक मर्तबा बाबा से बुलंद पढ़ लें, क्या कि अली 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 कहा करो, अली अली कहा करो, अली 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 अली